गरियाबंद जिला के जैतपुरी प्राथमिक शाला म 3 महीना बाद भी शिक्षक मन के नियुक्ति नइ होए के विरोध म लइका अउ पालक मन ह स्कूल म लगाइन हावे ताला। प्रशासन से तुरंत शिक्षक के नियुक्ति के करिन हावे मांग। गरियाबंद जिला के शासकीय प्राथमिक शाला जैतपुरी में पिछला 3 महीना से शिक्षक मन के नियुक्ति नहीं होए के सेती यहाँ के छात्र अउ पालक मन नाराज होकर के काली स्कूल में ताला लगा दे रहिन हे। छात्र के संगे संग उनखर पालक मन के आरोप हे कि यहाँ राज्य सरकार के निर्देश के बाद भी शिक्षक के व्यवस्था नहीं होए हे, जबकि जिला शिक्षा अधिकारी और विकासखंड शिक्षा अधिकारी ला भी कतको घांव पालक मन डहर ले शिक्षक के कमी दूर करे बर ज्ञापन दे जा चुके हे। कोई कार्रवाई नहीं होए के सेती आक्रोश में आकर के पालक मन काली स्कूल में ताला लगा दिन और प्रशासन से मांग करिन हे कि जब तक यहाँ शिक्षक मन की नियुक्ति नहीं होही, तब तक के ताला अइसने लगे रही। उनकर ये भी आरोप रहिस हे कि अवइया दिन में अर्धवार्षिक परीक्षा होए के समय नजदीक आवत हे। एकर बाद भी अभी तक के 3 महीने से कोई भी शिक्षक नहीं होए के कारण बच्चा मन के पढ़ाई लिखाई प्रभावित होवत हे। हमारा मांग यही है कि हमें हमारा शिक्षक वापस कर दो। जब तक हमारा शिक्षक वापस नहीं करेगा, तब तक हम ताला जड़े रहेंगे, क्योंकि यहाँ पढ़ाई नहीं हो रहा है। एक टीचर है, इसीलिए पढ़ाई नहीं हो रहा है। 36 बच्चे हैं और हम काफ़ी लंबे समय से मांग कर रहे हैं, 1.5 साल हो गया, जो इस बार हम बहुत बड़े कदम उठाए हैं, देश प्रदेश में आंदोलन करेंगे। तीसरा रोज है, गुरुवार से बंद है स्कूल, जो अभी तक शासन प्रशासन कोई एक्शन नहीं लिया है। नज़दीक आज से एग्ज़ाम चालू है बच्चा का, बच्चे का भविष्य का सवाल है भाई, बच्चे के भविष्य के साथ खिलवाड़ कर रहे हैं। तो वही मंच में बैठ के बोलते हैं बच्चे देश का भविष्य है। ये दिशा में जिला प्रशासन से भी तत्काल कार्रवाई करे के मांग करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।